अजित भाई राउर फ्रेंड हवे फैन हां फ्रेंड माने मित्र होला हां अब बड़ा कॉलर के अजित भैया के कुछ देवे के बा हां आतई हां बबुआ काली आइल बनी 2018 से हमरा से दोस्ती बा। वाह वाह अच्छा दी दी। काल ले आइल बनी खोल के दिखाई खोली ना ना खोल के नहीं देखावे के खोली घर ना तो कितना लोग जड़ के धनक जाए। गिफ्टवा तो खुले के चाहिए। हाँ तो कैमरा के सामने हो जाए खुली। अच्छा हाँ। कैमरा के सामने हाँ। आ कैमरा मैंने सब कोई उठो लोग यार दोस्त बानी सब सके। अरे जी ना ना राउर गिट रहुआ खोले हमारे फर्ज नहीं खे बना। फ्रेंड हेलो सुदर्शन सांपो निकल जियो मुझसे फैन सब कर ना होले केहू केहू के फैन होले फैन बनल एक मुंह ने कराई एक मिनट वाह वाह पिंकी आइसक्रीम हमरा उत्तम कुमार जी बनी यहाँ के लिखले बनी SPC मिंट मॉल और का लिखले बारे नीचे बा पंछुछुर लिखले बारे हैं यूके अलबरान 70 मोबाइल नंबर है 70 गो 70 गो आ 3 गो 0 फिर 236 गो 36 गो हैं का ले आइल बारे देखी एमे राउर सब क्रिकेट के यूज के सामान बा ठीक बनू। टोपी है हाँ जहाँ तक हम जाना तनी टोपी टोपी मोजो पहिरी कोई के साथ के पड़ी। हाँ मोबाइल पे स्टिकर है एगो 40 रुपया बेलट बेल्ट लगाई बेल्ट बा टोपी पर लगा ली मोजा बा अच्छा पर्स बा घड़ी बा अच्छा चश्मा बा अच्छा कछी बा आ ढेर सामान कपड़ा लता जंगिया उंगिया सब बा कछी भी है भसलिक नहीं खे अच्छा ए रोका हो कितना लड़का श्रद्धा से ले बा। अच्छा ई जर्सी बा क्रिकेट के लोअर बा गंजी बा अच्छा जूता जूता भी बा चश्मो बा चंड मुंड के माला बा हाथ के कड़ा बा अब तो सन्यास जय श्री राम छोड़ दी हाँ अच्छा 22 जनवरी के उद्घाटन बा तो गमछी भी ऐसा तो गिफ्टे के हमरा के ना दिले रहला जीवन में। रोहित शर्मा जंग जैकेट पहले बारे उहे जैकेट ले बारे वाह वाह मोबाइलो बा चानी के सिकरियो बा अरे हाँ भैया आई है ना ये हमरा खातिर ले आइल बारे लेकिन एमे से एगो देवे लायक रहुआ के एमे से आई ले ली अब मान ली बड़ भाई हां जूता ले आइल बारे तो जूता रुआ के देल ठीक आई सिकरी आई ले चांदी के सिकरी ना आई है ना मजाक ना आई आई है ना आई मजाक ना आई ले ली बेच के पियत रहो आई भैया ए लड़का के श्रद्धा बा आई सिकरी मंगतनी आ जाए आओ गंभीर भैया ये हमारे दुकान के बा रहुआ आइल भाई मिस्र के गांव जावे रे ये से राउर स्वागत करत है सर ये तो देवे वाला बात बानू अब जौन जरूरत है उहे न दे हम
तो सही बात बा हैं शौक से देते हैं हमेशा जिला में आइल बानी हाँ हाँ आई तो हमारे जिले के हवा ये हमारे गांव हो ले आ गांव के लड़का इतना श्रद्धालु बारे सन हाँ तो ताली बजाई सबे चांदी के सिकरी हमारे सुदर्शन भैया के बबुआ उल्लू बना देते रहे अब देखो मोबाइल पर सटी हलो ले ले सिकड़ी बेच के पी जाई हाँ हमनी के साथ ले जाओ वहाँ के तो ना वो कनी के दे दिया उत्तम कुमार जी रोको अब हम अपना तरफ से तहार स्वागत स्वागत करते हैं। होता कैसा नंबर दे दिया या नारायण जी तरह कैसे ही बना के रखस आज के बाद तू हमारा दिल में बस गइल जा जब हम इसे खेले से तो रुआ संगे एक बार चांस लेम से हम इसे टीम रुआ संग खेली हम यो बैठ के अंदर क्रिकेट खेले नहीं सा एक बार जरूर भैया हो जहिया कहब हम अपन पूरा कलाकार वाला टीम लेके आए हम इसे विराट कोहली बारे जो कि सबसे बड़का बड़का शॉट लगावे ले हम सब टीमे जैसे हो जाता बैठल बा आ एक जन चितरंजन कहत ने का हो तू एंगे बोली सुनावा तोरा जरा तोरा तो एकरा से बोली सुनावा तोरा हमनी के एक तरफ तू लोग रही है एक तरफ हमनी के गावे वाला आदमी रह जा लेकिन जीती हो लो मत खेले ना होला तो बिगाड़ दे जाए काहे कि हमनी के रियाज नहीं खे आदत छूट गइल बा खेलन हालांकि लह जाई तो बड़ा मार मारी ले जा लह जाई बैटिंग में नु तब जान ले लब जा